जय जोहार संगवारी। जय जोहार। सब बने बने जी? बने बने गा। का नाम हे आप मन के? प्रांजल कश्यप। ए तालाब कतेक पुराना हे? ये बहुत पुराना तालाब हे भैया, देख सकत हे, मस्त हे, एमा कमल अमल खिले हे। एमा पुराना या मतलब एमा ठंडा वंडा करथे गणेश भगवान, देवी माता के विसर्जन या। हाँ। पुराना या हवय हा। हाँ, हाँ। अउ देख सकत हे, एती शिव मंदिर हवय हा, पुराना प्राचीन। प्राचीन शिव मंदिर हे। चला भैया, मैं दर्शन कराथंव तोला। अच्छा, महादेव दर्शन कराबे? चल। हाँ प्रांजल। हाँ, आ भैया, तोला मंदिर के दर्शन कराथंव मैं। अच्छा, तोर गाँव के मंदिर हे ना? हाँ। हाँ। ये देखो, चल। हवे, आ जाएंगे। अच्छा। रास्ता हे। हाँ। टाइल्स भी लगे का चारों तरफ दीवार में? हाँ, लगे हे भैया, टाइल्स का। टाइल्स लगे हे। हाँ। अउ लाइट के सुविधा हे कि नहीं जी मंदिर में? लाइट के सुविधा भी नहीं हे गा भैया। अंधियार रहिथे। हाँ। त दिया बारे आथस? हाँ। हाँ। हो जाता गा भैया, ये तो महादेव विराजमान हे। हाँ। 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 हर हर महादेव। हर हर महादेव। प्राचीन शिव मंदिर आय संगवारी हो, आप मन देख सकत ह सुंदर महादेव विराजे हे, चारों मुड़ा दीवार में टाइल्स घलो लगे हवय। तो संग म भगवान कार्तिकेय, गणेश, पूरा शिव परिवार विराजमान हे मंदिर म। संगवारी हो, अभी मैं पहुंच गया हूं हमर बिलासपुर जिला के बिल्हा विकासखंड के अंतर्गत आने वाला रतनपुर खूंटाघाट बांध ले मात्र 4 किलोमीटर दूर हे ग्राम पंचायत गढ़वट। गढ़वट बहुत सुंदर गांव हे। अउ संगवारी हो, सुग्घर मोर संग बने रहा। अउ आज के मोर संगवारी धनसाय जेन ह पूरा गांव घुमावत हे। संगवारी हो, अगर आप मन हमर चैनल म नवा होहू, त हमर चैनल सब्सक्राइब कर लूहू, जेखर ले हमर अवइया नवा नवा वीडियो के सूचना आप मन तक के पहुंच जाही। राम राम संगवारी। राम राम भैया, राम राम। का नाम हे आप मन के? मोर नाम धनसाय हे भैया। धनसाय नाम हे। हाँ। अब आप मन के गांव के का नाम हे? हमर गांव के नाम हे ग्राम गढ़वट। ग्राम गढ़वट। हाँ। ए कौन सा जिला में आथे? ये बिलासपुर जिला में आथे। बिलासपुर जिला के अंतर्गत आथे। और विकास खंड? विकास खंड बिल्हा। बिल्हा आथे। हाँ। त आज तुम्हर गांव घुमाबे ना? बिल्कुल, बिल्कुल गढ़वट भैया, आप मन ला अपन गांव पूरा घुमाहूँ मैं। हाँ, पूरा गांव घुमाबे ना? हाँ। त पढ़ाई कहाँ तक करे हो आप मन? मैं पढ़ाई पूरा ग्रेजुएशन हो गए हे। हाँ। पीजी हो गए हे कंप्यूटर। हाँ। और एमएससी हो गए हे। मतलब पढ़ाई लिखाई के मामला पूरा हो गया? पढ़ाई लिखाई के मामला पूरा कंप्लीट हो गया। हाँ, हाँ। ग्राम पंचायत गढ़वट म किसान परिवार जादा निवास करथे। अब बहुत झन संगवारी भाई मन रतनपुर अउ लखराम घलो जाथे बूता करे बर। ग्राम पंचायत गढ़वट म बिलासपुर आए जाए बर बस के सुविधा घलो हे अउ सिटी बस घलो चलथे। ये बेटा धर्मी चोला धर्म करेगा बेटा, आपका बाल बच्चा सुखी रहेगा। केवल साधु महात्मा एक कप चाय का भूखे है बेटा, खाकर उठते हैं बेटा, भूख नहीं लगते हैं, सोकर उठते हैं बेटा, नींद नहीं लगते हैं। आपका किस्मत ठीक है बेटा, दंतेश्वरी तोर्रा तोर्रा। राम राम भैया। राम राम भैया। बने बने भैया। हाँ, बने बने। का नाम हे भैया तोर? मोर धनी राम नाम हे दादा। ए, कहाँ सीखे छे गोठियाए तेला? एला एक जी गुरु से सीखे हंव। गुरु से सीखे हे? हाँ। हाँ। पाँव परत दाई। आनंद रह, खुशी रह बेटा। बने बने दाई। हाँ। का नाम हे तोर? शकुंती। अउ का बूता करथस? का बूता करिहंव बेटा, महूँ त बैठांगुर हो गए हंव। हाँ। हाँ। नाती नतुरा खिलाथव कि नहीं? हाँ। हाँ। खिलात रथंव। अउ चाउर मिलथे दाई? हाँ। राशन कार्ड में? हाँ। हाँ, अउ माटी तेल मिलथे त नहीं मिले? नहीं मिले। माटी तेल नहीं मिले? नहीं मिले ना बेटा। पेंशन त जैसे माटी तेल नहीं मिले, लाइन गोल होतिस त काला बारत होबे त? अंधियार में रथन बेटा। अंधियार में रथन कहिथे? हाँ। माटी तेल देत नहीं सरकार ह। हाँ। गांव के प्राथमिक शाला आय संगवारी हो, ए सरकारी स्कूल आय, कक्षा पहली से लेके 10वीं तक यहाँ सुविधा हे लइकन के पढ़े बर। 10वीं पढ़े के बाद बहुत झन लइका मन लखराम जाथे पढ़े बर, कई झन मन रतनपुर घलो जाथे पढ़े बर। धनसाय? हाँ भैया। ये तोहर गांव के स्कूल हे? हाँ, ये हमर गांव के स्कूल हे, शासकीय प्राथमिक शाला गढ़वट। हाँ। हाँ, शासकीय स्कूल हे, हाँ। त कहाँ से कहाँ तक हे कक्षा? स्कूल म कक्षा पहली से लेके कक्षा 10वीं तक के पूरा पढ़ाई होथे। हाँ। हाँ, सरकारी स्कूल हे, हाँ। सरकारी स्कूल हे कहिथे। त 10वीं तक के पढ़ाई होथे? 10वीं तक के पढ़ाई होथे, हाँ। अउ 10वीं के बाद कहाँ जाथे लइकन पढ़े बर? 10वीं के बाद लइकन मन ह यहाँ से लखराम चल देथे। हाँ। अउ लइका मन ह रतनपुर चल देथे। रतनपुर चल देथे पढ़े बर? हाँ। त लगभग लइकन कोन, मतलब, कहाँ जादा जाथे, लखराम जाथे या रतनपुर जाथे? काहे कि लखराम हमर गाँव ले पास में हे, 4 किलोमीटर में। हाँ। अउ रतनपुर 6-7 किलोमीटर पड़ जाथे। हाँ। हाँ। त लखराम जादा जाथे लइकन पढ़े बर कहिथे। हाँ। हाँ। संगवारी हो, अभी मैं पहुंच गया हूँ स्कूल पारा म। आप मन देख सकत हे, स्कूल पारा के तीर म कतका सुग्घर गली दिखत हे, सुंदर में किराना दुकान घलो खुले हवय। सुग्घर माटी के भिथिया वाला घर दिखत हे, नीला रंग के घर सुग्घर पोताए हवय, सामने बड़का पीपर के पेड़ घलो नजर आवत हे। हाँ, का नाम हे छोटू आप मन के? मोर ओम प्रकाश चंद्राकर। ओम प्रकाश चंद्राकर नाम हे? हाँ। अउ पढ़ाई कहाँ तक करे हस? कॉलेज कंप्लीट हे मोर। पूरा हो गे? हाँ। जेने फरे फर तेन का फल हे जी? ये हा? हाँ। ये हा अटर्रा हे। अटर्रा हे? हाँ। ते का काम आथे हे? एका? हाँ। अचार भी डाल सकत हस, पके के बाद खा भी सकत हस। हाँ। हाँ। त एके ठिन फर दिखत हे अभी? नहीं, ये बहुत सारा फरे रहिसे, एमा के ना 150 पीस लगभग। हाँ। टोर के अचार डाल डारे हन। हाँ। अउ एमा के पाँच-छह पीस ल छोड़े हे। हाँ। पकही त खाबो कहिके। अउ का का पेड़ हे तुम्हरे बारी म? जामुन हे। हाँ। रामफल हे। हाँ। सीताफल हे। सीताफल हे कहिथे। हाँ। आनी बानी के फल हे कहिथे ना। हाँ, नींबू तको हे। नींबू हे। हाँ, हाँ। बिही तको हे। हाँ। संगवारी हो, आप मन देख सकत ह, सुग्घर लइका मन खड़े हे। अब लइका मन थोकन गोठ बात ला कर लेथंव। तोर का नाम हे गुड्डू? अभी चंद्राकर। का नाम हे? अभी चंद्राकर। अभी चंद्राकर। हाँ। अउ कतका पढ़थस? KG 1। KG 1 पढ़थस? KG 2 पढ़थस? हाँ। अउ कोन स्कूल में पढ़थस? जय हिंद पब्लिक स्कूल लखना। का स्कूल के का नाम हे? जय हिंद पब्लिक स्कूल लखना। जय हिंद पब्लिक स्कूल लखराम। अउ तैं कतका पढ़थस नोनी? स्कूल जाथस? हाँ। जाथस? हाँ। हाँ, अउ रोटी के स्कूल हे ना? हाँ। है ना? आंगनबाड़ी जाथे। आंगनबाड़ी जाथे। हाँ। तोर का नाम हे नोनी? पूर्वी। अउ पूर्वी कहि दे। पूर्वी। तोर पूर्वी नाम हे? अउ ए रद्दा ह नहर तीर ले शुरू होए के बाद पहरी कोती गए। संगवारी हो, आप मन देख सकत ह, बड़का पानी टंकी दिखत हे। अब दाई मेर थोकन गोठ बात ला कर लेथन। पाँव परत हँव दाई। आनंद रह, खुश रह बेटा। बने बने दाई। भला करा। बने बने दाई। हाँ, बने हाँ। का साग खाए हस? अभी नहीं खाए हैं भाई, नहीं खाए दाई। नहीं बोला। हाँ, का बूता करथस? हैं? का बूता करथस? मैं? हाँ। अइसने कुर्सी में बैठे रह। हाँ, अइसने टाइम पास चलत हे कहिथे। हाँ। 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 संगवारी हो, आप मन देख सकत ह, बबा कइसे लेंटर के ऊपर मिर्चा सुखोवत हे। बबा मेर थोकन गोठ बात ला कर लेथन। राम राम बबा। राम राम बबा। बने बने बबा। हाँ बबा। का नाम हे तोर? शिवचरण बबा। अउ का बूता करथस? ये दे मिर्चा सुखोथंव, खेती किसानी करथंव गा। खेती किसानी बूता करथस? हाँ। अभी लेंटर के ऊपर म मिर्चा सुखोवत हस? हाँ। घर खाए बर हे? घर खाए बर, हाँ। तैं मिर्चा लगाए खलबट्टा म कुचरबे? हाँ। बाद म खलबट्टा म सुखोए के बाद? नहीं, मिल जाही, मिल। मिल जाही? हाँ। मिल म पिसवाबे? हाँ। अउ त बबा, तुंहर गाँव म मतलब एक 4 किलोमीटर दूर हे पहाड़ हे। हाँ। जंगल रहिस होही तोर जमाना म। हाँ। त तोर गाँव म चितवा, बिगवा, भलवा निकलत रहिस का तोर जमाना? आवत हे गा, गहबर, बघवा, चितवा सब। त का का आवत रहिस, लइका जात रहिस तेन बेरा म? आय? का का आवत रहिस हे? चितवा आवत रहिस हे, गहबर आवत रहिस हे, कोलिहा, हुर्रा। कोलिहा? हाँ। अउ अब आथे धन नहीं? नहीं आवे अब। नहीं आए कहिथे। हाँ, हाँ, नहीं आवे। पहली आवत रहिस हे कहिथे। पहली आवत रहिस हे। तोर जानत म? हाँ। हाँ। कतका सुघर हरियर हरियर केरा दिखत हे। दाई ह केरा ल फउलत हवय, साग रांधे बर टुकनी म केरा ह भराए हवय। पाँव परत हँव दाई। जियत रह, खुशी रह बेटा। बने बने दाई। हाँ, बने हँव बेटा। अउ का नाम हे तोर? मोर द्रौपदी बाई नाम हे। हाँ, अउ का बूता करत हस अभी? ये दे केरा छोलत पउलत हँव। केरा छोलत पउलत हस? हाँ। त साग रांधे बर हे? हाँ, साग रांधबो बेटा। त ये घरे के केरा दाई? हाँ, हाँ, घरे के। हाँ। हाँ। त कते कन टोरे हस? ये देख, दू साग के हे। दू साग के कहिथे? हाँ। ए दे टुकनी भराए हे बढ़िया। हाँ, हाँ। घर के केरा कहिथे। घर के। अउ त एकर संगवारी नहीं, आलू एकर संग में डारे बर? हवय, हवय, मखना डारबो। मखना अउ केरा? केरा, अमटहा। हाँ। हाँ। त घरे के मही? हाँ। ओही में रांधबो कहिथे? हाँ, वही में रांधबो। हाँ। हाँ। हाँ, धन साय। ये दे, यहाँ पास बेल फरे हे दे। बेल फरे हे? हाँ। त बेल तो अभी कच्चा हे, कोन महीना में आथे खाए के लिए? गर्मी में खाए भाई, गर्मी में। अच्छा, गर्मी में ही हे? गर्मी टाइम में, हाँ। हाँ। ये आओ, ये साइड बहुत बड़े बड़े जिमी कांदा हे, साइड। कहाँ हे जिमी कांदा? ये देख, बहुत बड़े बड़े, मोर हाइट से भी आओ ज्यादा हे। अच्छा, तोर हाइट ले बड़े बड़े हे? मोर हाइट से आओ बड़े बड़े। हाँ, हाँ, त जिमी कांदा कोन महीना में खनाथे? ये अभी एक महीना बाद खना जाही। एक महीना बाद खना जाही। त मोल देबे, हाँ, जिमी कांदा? बिल्कुल, बिल्कुल, ये हमर घर आगे दे। अच्छा, घर हे? हाँ। हाँ। ये हम के घर आगे। हाँ। हम के घर में दे। हाँ, हाँ। अउ बढ़िया मंदार फूल लगे दे। मंदार फूल लगे। मंदार के पौधा। हाँ, देवी मंदार हे, तीन प्रकार के मंदार हे एमा। के प्रकार के मंदार हे? तीन प्रकार के मंदार हे, देवी मंदार हे। हाँ। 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 यह तुलसी के पेड़ हे दे। हाँ, हाँ। हाँ। तुलसी के पौधा लगे के दे। पौधा लगे हुए हे। ये का करेला के नार हे का हे? ये करेला के नार हे, वो फूल होए वो दे। फूल, का फूल हे वो? साइड से हे। अब वो फूल के नाम पता नहीं हे, कुछ वैरायटी किस्म के हे। हाँ, अच्छा, करेला फरे का धन साय? हाँ भैया, ये पूरा छांदी में लगे हुए हे। और ये कहाँ फरे करेला? ये दे फरे करेला। एक नंबर के दे, का करेला हे? ये ह छोटे वाला करेली हे, करेली। करेली हे? हाँ, तेला बहुत स्वादिष्ट तेला का बरमसी करेला कहिथे का गाँव में? हाँ, बरमसी 12 महीना। हाँ, 12 महीना बरमसी करेला, नान नान बढ़िया। हाँ। हाँ, हाँ। हाँ, ये कौन सा जगह है? ये हमर गाय कोठा है भैया। गाय के कोठा है? और दो ठो भैंस है। हाँ। और चार ठी गाय है, ओकर छोटे तीन ठो बछड़ा हवय। तीन ठो छोटे छोटे का है? बछड़ा है, बछड़ा। हाँ। हाँ, वो चार ठी मारी गाय हवय। हाँ, मतलब गौ पालन भी करे हो? गौ पालन भी करथन, हाँ। हाँ, और खेती किसानी भी करथन? खेती किसानी भी करथन, हाँ। हाँ, तो खेती किसानी काम बढ़िया चलत हे? हाँ, बढ़िया चलत हे। तो का का चलिस, मतलब जिसके दवाई पानी काम हो गे? दवाई पानी काम हो गे, निंदाई हो गे। हाँ, हाँ। कुछ कुछ बचे, थोड़ा से बचे हे। और कौन सा महीना में आही धान ह? धान हवे अक्टूबर नवंबर में। अक्टूबर नवंबर में। तो कौन सा धान लगा है? हाँ ना, मतलब कई प्रकार से अलग-अलग। नहीं, मतलब धान के का नाम होथे ना, अच्छा, महामाया। 1008, 1010 हे, हाँ। महामाया हे, श्री राम हे, सरना हे। हाँ, हाँ। बहुत प्रकार से धान उत्पादन। बहुत प्रकार के धान हे कहिथे। हाँ। और परलोक साधन हे बढ़िया हे। हाँ, नहर भी हे, ट्यूबवेल हे। सब चीज हे कहिथे, पानी कमी नहीं हे। पानी कमी नहीं है। संझा के बेरा हो गे हे, लइका सियान जवान बढ़िया एक जगह सकलाए, सियान मन घलो बैठे हे, अउ नान नान लइका मन दुकान में खेलत, सुग्घर मंदिर के दर्शन घलो होवत हे। ए रद्दा ह नेवसा गांव गए हवय। बड़का पीपर के पेड़ संगवारी हो, आप मन देख सकत ह, नान नान लइका सुग्घर खेलत हवय। तोर का नाम है गुड्डू? अभिनव। अउ कतका पढ़थस? दूसरी। दूसरी पढ़थस? हाँ। स्कूल में भात देथे? ना, हाँ। नहीं देवय? टिफिन लेगथस। टिफिन लेग जा। राम राम भाई। जय राम भैया। बने बने सब? हाँ गा। का नाम है आप मन के? दीपक चंद्राकर। तो का बूता करथस? पेट्रोल पंप में काम करथन। कौन गांव जाथस पेट्रोल पंप, मतलब कहाँ है वो ह? रतनपुर छांदीपारा। त के किलोमीटर पड़थे मेर ले? हमर घर ले 6 किलोमीटर के। 6 किलोमीटर पड़थे। राम राम काका। राम राम। सब बने बने काका? सब बढ़िया। का नाम है आप मन के? रामफल। रामफल नाम है? हाँ। अब का बूता करथस? मैं खेती किसानी करथंव बाबू। त ये रे, तब आषाढ़ के महीना लगइया है, त हो गे खेती किसानी काम तैयारी? किसानी माने पानी की तैयारी है। पानी की तैयारी के लिए? हाँ, और खातू माटी बिछा गए है। बिछा गे। कांटा खूंटी भी बिछा गे, बिना गे के दे। बिना के जल गे है। हाँ, पानी का गोरा है। पानी की इंतजार है। त का धान लगाबे त? इधर सरना और सफरी। सरना सफरी लगाबे? हाँ। हाँ, और लइका मन के झन हे? लइका मोरे एक। हाँ, का बूता करथे भाई ह? वो हर धंधा पानी करत। राम राम भैया। राम राम भाई, राम राम भाई। सब बने बने भैया? हाँ, सब बढ़िया बढ़िया भाई। त का नाम है आप मन के? मोर नाम तुकाराम चंद्राकर है जी। अउ का बूता करथस? अरे मैं खेती किसानी करथंव संगी। त खेती किसानी काम करथस? हाँ। त आप मन के गांव म गोचर भूमि हवय कि नहीं, गाय चराए बर जगह? अरे गोचर भूमि तो बहुत ज्यादा रहिस हे संगी, बाकी ना यहाँ अवैध बेजा कब्जा के मारे पूरा भाठा का सकेले डारे हैं। हाँ। और नदिया के रेती तक के नहीं बचावत हे, पूरा ले लेके, ले लेके, ले लेके पूरा ढो डारिन। हाँ। आज गरुआ चराए बर बाहर भीतर मान ले जाए, कुछ भी व्यवस्था के लिए, बाहर के लिए हाँ। कुछ व्यवस्था नहीं बाँचिस। बड़ा परेशान हन हमन गढ़वट गांव से, हाँ। माने बेजा कब्जाधारियों से। हाँ। हाँ, यही बात है। एखर निराकरण कहीं हो जाए, हाँ। निकल जाए, तो गांव के जानवर बढ़िया मैदान में भाठा में चरही जी। हाँ। यही चाहत हन गांव वाला सब। हाँ। हाँ। त समस्या के समाधान कैसे होही त? तो समस्या के समाधान सब जुर मिल के सब एक गांव का जोर के बेजा कब्जा का हटाए बर प्रयास करही त एखर निराकरण हो सकत है जी। हाँ, सबके सुनता सलाह रही त बन जाही। सुनता सलाह होही त बढ़िया बनही, 1 मिनट के काम है ओहर जी, नहीं? हाँ, हाँ, हाँ। हाँ। ओ सामने दिखत वही पहरी है। हाँ भैया, वो पहरी, वही पहरी हम जाबो घूमे। अच्छा, वो पहरी में जाबो? हाँ, चला आप मन ला ले चलत हन पहरी घुमाए। हाँ, चल। ठीक। हाँ भैया। पहरी पहुँच गेन? हाँ, पहरी पहुँच गया, नहीं, हाँ, पहरी है। अही पहरी है? हाँ। एकर हाइट कतेक होही लगभग? एकर हाइट लगभग 50 से 60 फुट होही ऊंचाई है एकर। अच्छा, ते पहरी के का नाम है? ये पहरी के नाम है सिद्ध मुनि बाबा पहरी के नाम जाने जाथे। सिद्ध मुनि बाबा पहरी। पहरी, हाँ। एमा सिद्ध मुनि बाबा के मतलब मंदिर बने गए हे छोटे से। हाँ। मंच वगैरह निर्माण करे गए हे। हाँ, हाँ। हाँ। त चल, त जाबो पहरी में, है ना? पहरी तक जाए बर कोई भी प्रकार के सुविधा नहीं है, अइसने रद्दा ते म जाए पड़थे। पहरी म चढ़े के बाद चारों मुड़ा के नजारा ह अति सुग्घर दिखत हे। चारों मुड़ा के नजारा, हरियर हरियर रुख राई, सुग्घर डोंगरी पहाड़ा ह नजर आवत हे। ए जेन पहरी हे तेन हमर ग्राम पंचायत गढ़वट के पहरी आय संगवारी। पहरी के ऊपर म चढ़े के बाद चारों मुड़ा के नजारा अति सुग्घर दिखत हवय। बस्ती घलो दिखत हवय, आप मन देख सकत सुग्घर तरिया म पानी भराय हवय। संगवारी हो, आप मन कोन कोन गांव ले हमर रवि ध्रुव सीजी चैनल म ग्राम पंचायत गढ़वट के वीडियो ला देखत हा, कमेंट बॉक्स में लिख के जरूर बताहू। धन साय। हाँ भैया। पहुंच गेन पहरी? पहुंच गेन, पहुंच गेन, ये हमर पहरी है। त जेन आप मन के पीछे में बड़े बड़े दू ठन पहाड़ दिखत हे, ओकर का नाम हे? वो पाट बाबा पहाड़ दिखत हे। हाँ। अउ सिद्ध बाबा पहाड़ दिखत हे बगल में। हाँ, हाँ। हाँ, अउ ओकर बगल में खूंटाघाट बांध हे। खूंटाघाट बांध हे। हाँ। ओकर बगल में? खूंटाघाट बांध, हाँ। हाँ, हाँ, त यहाँ खूंटाघाट के मतलब के किलोमीटर हे तुम्हर गाँव ले? यहाँ से खूंटाघाट हमर गाँव से अगर रोडे रोड जाहा मतलब 5 किलोमीटर पड़ही। हाँ। 5 किलोमीटर दूरिहा से, और रतनपुर तरफ से आहा, बिलासपुर से, तो बिलासपुर तरफ से भी 5 किलोमीटर दूरी पड़ही। तो जेन रतनपुर के महामाया मंदिर हे, वो मतलब के किलोमीटर हे गाँव ले? गाँव ले हमन के वहाँ 7 किलोमीटर के आसपास। 7 किलोमीटर पड़ही यहाँ ले। 7 किलोमीटर, हाँ। रतनपुर। लेकिन आप मन के गाँव बहुत बड़े, चारों तरफ पहाड़ नजर आथे। पहाड़े पहाड़, हाँ। और सुंदर हरियाली नजर आथे धनसाय। हाँ। बहुत सुंदर हे गाँव, बिल्कुल हरियाली गोद में बसे हे, है ना? बिल्कुल, बिल्कुल। बहुत सुंदर हे। ठीक। धनसाय। हाँ भैया। अब पहरी ऊपर तो हमन पहुँच गेन। त जेन आप मन के पीछे में पेड़ दिखत हे, ओमेर देवता दिखत हे, त का देवता हे? हाँ, ए मेर देवता हे, ए पेड़ हे जेन ना, हाँ। नीम के पेड़ हवय। हाँ। अउ डूमर के पेड़ हे, साथ में एमा पीपल के पेड़ भी लगे हुए हे। हाँ, हाँ। छोटे से, अउ एमा सिद्ध मुनि बाबा के मतलब मूर्ति स्थापित हवय ना। हाँ, हाँ। जेमा कुछ कुछ वहाँ त्रिशूल वगैरह हे अउ भगवान के स्थापना भी हे। चलो ना, दर्शन कराहू भगवान के, है ना? हाँ, हाँ, हाँ। हाँ। हाँ, ये देखे। अच्छा, देवता हे। हाँ, हाँ। का देवता हे बोले हस? ये सिद्ध मुनि बाबा हे। सिद्ध मुनि बाबा हे? हाँ, हाँ। संगवारी हो, आप मन देख सकत ह, सुंदर सिद्ध मुनि बाबा के दर्शन होवत हे। जय सिद्ध मुनि बाबा। त धनसाय, हाँ भैया। जैसे हम पहरी ऊपर पहुंच गए हन, हाँ, हाँ। सिद्ध मुनि बाबा के बहुत सुंदर प्रतिमा की स्थापना करे गए हे। हाँ। सुंदर धार्मिक स्थल हे, सुंदर पहरी के ऊपर में हे। ए मेर चारों मुड़ा के नजारा बहुत सुंदर भी दिखत हे। त जैसे कुछ पर्व होथे, जैसे नवरात्रि हो गया, कुछ अउ धार्मिक कार्यक्रम होथे, तेमे जैसे भजन कीर्तन करइया या दर्शन करइया आथे कि बिल्कुल, नहीं? बिल्कुल। यहाँ ना, हाँ। जो चैत्र के जो नवरात्रि होथे ना, हाँ। ओमा यहाँ जोत जलथे अउ जोत जले के साथ साथ एमा भजन कीर्तन, हाँ। 9 दिन तक प्रॉपर होथे अच्छे हाँ, से। होथे कहिथे। हाँ। हाँ। अउ दूर दूर से एमा श्रद्धालु मन भी आथे। हाँ। साथ में गाँव वाला मन के सहयोग भी बने रथे एमा जोत जलाए मा। हाँ। अउ बहुत सारे श्रद्धालु मन यहाँ से दूर थोड़ा से हैंड पंप हे, वहाँ से पानी कंटिन्यू डोहारत रथे। हाँ। जेमा यहाँ आने वाला श्रद्धालु मन ला कोई भी प्रकार की समस्या मत होए, परेशानी मत होए। परेशानी मत होए। हाँ। ओकर नाम से मंच भी बने गए हे। हाँ, हाँ। मंच में भी भजन कीर्तन वगैरह चलत रथे कंटिन्यू। हाँ। हाँ। अउ जोत जलथे कि नहीं? जोत जलथे, जोत जलथे। अच्छा, जलथे जोत। हाँ। हो, आप मन देख सकत ह, कइसे बिहना के बेरा लगभग 6 से 7 फुट लंबा सुग्घर अहिराज सांप एती ले ओती पानी म तौंड़त हावय। बढ़िया करिया अउ पीला पट्टी हावय संगवारी हो। आप मन देख सकत ह, कइसे सुंदर कमल फूल के जेन पत्ता हे, तेमा जाके ओदे तौंड़त हावय। कतका सुग्घर दिखत संगवारी हो। कतका सुग्घर तरिया दिखत, बड़े सुंदर फरी पानी भराए हे, पेड़ के छांव पानी म नजर आवत हे। बहुत झन संगवारी भाई मन ए तरिया म नहाए बर घलो आथे। ठीक तरिया के तीर म कई ठन मंदिर घलो हावय। का नाम हे गुड्डू आप मन के? मोर नाम साहिल कश्यप हे। साहिल कश्यप नाम हे छोटू? हाँ। अउ कतका पढ़थस? मैं अभी कॉलेज करत हूँ। त जैसे कॉलेज पढ़त हे त कहाँ पढ़त हस? ए अकलतरी महाविद्यालय में। अकलतरी के महाविद्यालय में? हाँ। अउ कौन से विषय लेके पढ़त हस, सब्जेक्ट? बीएससी बायो साइंस। हाँ, त ओखर ले का होथे आगे, मतलब का बनबे? बीएससी करके या एमएससी करके नेट वेट के तैयारी करना है, फिर ओकर बाद प्रोफेसर वोफेसर के देखब। हाँ, ओकर तो बिहाव के दे। बस। का नाम हे गुड्डू? मोर शिवम नाम हे। अउ कतका पढ़थस छोटू? मैं 10वीं। 10वीं पढ़थस? हाँ। अउ का बुता करथस, कुछ काम करथस का पढ़ाई छोड़? हाँ, 2 साल हो गए छोड़ डाले हँव, गैरेज जात हँव अभी। हाँ। त तालाब में नहाए मजा आवत हे? हाँ भैया, तालाब में मजा आथे नहाए ले, देख सकत हो हमर गाँव ये दे तालाब। हाँ। हाँ। अउ का नाम हे तालाब के? तालाब के, एखन नया तालाब नाम हे, देवतहा बोलथे। देवतहा घलो बोलथे? हाँ। अउ नया तालाब भी बोलथे? हाँ। अउ बड़े कमल फूल भी का पत्ता वत्ता सब चीज? कमल फूल हवे भैया, अभी कट गे रहिन ना बाकी। हाँ। हाँ। राम राम भैया। राम राम भैया। बने बने भैया। सब बढ़िया भैया। का नाम हे आप मन के? अनिल कुमार कश्यप। अउ का बुता करथस? मैं खेती किसानी करथँव भैया, गाड़ी चलाथँव। हाँ। खेती किसानी काम करथस, गाड़ी चलाथस? हाँ। त का गाड़ी चलाथस? पिकअप चलाथँव भैया। पिकअप चलाथस? हाँ। त कहाँ ले कहाँ तक के चलाथस पिकअप? बिलासपुर से रतनपुर तक चलाथँव भैया। बिलासपुर ले रतनपुर के दे? हाँ। 12 महीना के दे? 12 महीना। त ये तालाब के का नाम हे भाई, जेन आप मन के गाँव तालाब, एकर का नाम हे? ए नवा तालाब हे भैया, वो 100 साल पुराना हे। मतलब बहुत पुराना तालाब हे कहिथे। हाँ, मंदिर भी 100 साल पुराना हे। ए शिव मंदिर 100 साल पुराना हे? हाँ। हाँ। अउ सब बढ़िया भैया? हाँ, सब बढ़िया भाई। तुँहर गाँव आए वीडियो बनाए बर, हाँ, ग्राम पंचायत गढ़वट। हाँ, हाँ। हमर गाँव बढ़िया भैया, बहुत बढ़िया हे। हाँ, हाँ। हाँ। नहर म पाटो पाट पानी के धार चलत हवय संगवारी हो। आप मन देख सकत, खूंटाघाट बांध के गेट ह खुले हे, त नहर म पानी के धार चलत हवय। धन साय। हाँ रवि भैया। ये जे नहर म बढ़िया धार चलत हे, आप मन के पीछे म जे नहर दिखत हे, बिल्कुल, बिल्कुल। ये नहर कहाँ ले आहे? ये खूंटाघाट ले आहे, हमर गांव के पास में एक बड़े से डैम हवय, हाँ। जेकर नाम हे खूंटाघाट। खूंटाघाट बांध। ओकर अउ नाम हवय राजीव गांधी जलाशय। हाँ। हाँ, संजय गांधी जलाशय के नाम से भी जाने जाथे। हाँ। अउ वो खूंटाघाट ऐसे बोले जाथे ओका तो। मतलब खूंटाघाट के बांध के नाम से प्रसिद्ध हे। प्रसिद्ध हे। त जे नहर के पानी तेन खूंटाघाट बांध ले आवत हे। खूंटाघाट बांध से आथे, हाँ। त ये नहर के पानी कहाँ-कहाँ तक के जात होही लगभग? ओती अकलतरा हो गे, ओती अउ मतलब बहुत दूरिहा तक जाथे। हाँ, बढ़िया पाटो पाट चलत हे, गेट खुला हे का अभी? हाँ, पाटो पाट चलत हे, तीनों गेट पूरा खुला हवय वहाँ। हाँ। हाँ। ये नहर के का नाम हे? नहर के नाम तो इसे कोई फिक्स नहीं है, बट गांव चलाऊ छाप में ला बड़े नहर कहे जाथे। बड़े नहर कहिथे। बड़े नहर, हाँ। मतलब बड़े नहर कहिथे। बड़े नहर हे, बहुत बड़े, एकर बगल में एक गांव हे, जहाँ छोटे नहर हवय। छोटे नहर हवय कहिथे। हाँ। बढ़िया ही पाटो पाट चलत हे कस के। चलत हे पूरा, देखा आप मन ओदे। हाँ। पूरा एको ठी पुलिया के वो भी नहीं दिखत हे तुमन ला। मतलब पूरा डूब गे हे। पूरा डूब गे हे, हाँ। हाँ, जेन ओकर पाया गोड़ा हे, तेन पूरा डूब गे हे। पूरा, पूरा। हाँ। मतलब पानी कोई कमी नहीं। कोई कमी नहीं है, पूरा भरपूर। बढ़िया धार चलत हे। एकर से सिंचाई होथे, गांव वाला मन ला सहयोग होथे कृषि कार्य में। बहुत सारा, हाँ। हाँ। संगवारी हो, अभी मैं हबर गे हूँ माता दाई के मंदिर। आप मन देख सकत, बहुत सुंदर मंदिर के दर्शन होत हे। जय माता दाई। पिलर मन सुग्घर संगवारी हो, आप मन देख सकत ह, लिपाए पोताए हे, कतका सुग्घर मंदिर दिखत हवे। मंदिर परिसर म हर साल चैत के नवरात्रि, कुंवार के नवरात्रि में ज्योति कलश के स्थापना घलो करे जाथे। गांव के श्रद्धालु भाई बहिनी मन नवरात्रि के बेरा म दर्शन करे बर आथे, अउ कोई-कोई भक्त मन घलो ऐसे प्रतिदिन आत रहिथे दर्शन करे बर। मैं आप मन ला माता दाई के दर्शन करावत हूँ संगवारी, मंदिर के भीतरी पहुंच गे। जय माता दाई। ग्राम पंचायत गढ़वर में बहुत कन मंदिर, जैसे पहरी प्रसिद्ध बाबा बिराजे हे, त गांव म बस्ती म सुंदर माता दाई घलो विराजमान हे। जय माता दाई। यह बैगा ए संगवारी हो, आप मन देख सकत हव, बैगा रोज प्रतिदिन आथे माता रानी के मंदिर म दिया बारे बर। जय माता दी काका। जय माता दी। सब बने बने? सब बने बने। का नाम हे आप मन के? रमेश्वर। हाँ, अउ का बूता करथस? अउ वही म माने सेवा म लगे हूँ। सेवा म लगे हस? ते माता रानी ला का के नाम से जाने जाथे? माता दाई के नाम ले। माता दाई के नाम से जाने जाथे। हाँ। अउ कतेक दिन हो गे मेर बिराजे माता दाई ला? पहला तो मोर पुरखा, राजा पुरखा के चलत आथे। हाँ, राजा पुरखा के चलत आथे कहिथे। हाँ। मतलब बहुत पुराना हे कहिथे। हाँ, है ना? बहुत पुराना हे। हाँ, त जिस चैत के नवरात्रि, कुंवार के नवरात्रि में जोत बरथे मेर? बरथे, हाँ। जोत जलथे। अउ जसगीत के आयोजन होथे? हाँ। हाँ। अउ ते माता दाई मेर अउ का का देवी देवता हे मेर, अउ का का बिराजे हे? ए लंग अब नहीं हे। माता दाई भर हे कहिथे। हाँ, ए लंग माता दाई भर हे। हाँ। अउ तहाँ हे अउ ओती, हाँ, भर हे। हाँ। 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 धन साय। हाँ भैया। ये कौन सा जगह हे? ये है स्वामी विवेकानंद स्पोर्ट्स क्लब। हाँ। हमर गढ़वट गांव में युवा साथी मन ला, हाँ। मतलब बहुत सारे गवर्नमेंट डिफेंस जॉब के लिए, हाँ। पुलिस हो गए, आर्मी हो गए, सीआईएसएफ, बीएसएफ जैसे हाँ। बहादुर जॉब के लिए यहाँ एक बड़े से ग्राउंड हवय। हाँ, ग्राउंड हे, मैदान हे, मतलब। मैदान हे ना। हाँ। ओमा तैयारी करथन, त ओकर नाम हे स्वामी विवेकानंद स्पोर्ट्स क्लब। हाँ। एमा लइका मन सुबह शाम आके कसरत करथे, योगा करथे, व्यायाम करथे। हाँ। एकर नाम हे स्वामी विवेकानंद स्पोर्ट्स क्लब। हाँ, बहुत बड़े मैदान हे कहिथे। बहुत बड़े मैदान। लगभग के एकड़ हे ये मेर के मैदान ह? ये मेर के मैदान लगभग 3 एकड़ के आसपास हे, 3-4 एकड़ में। 3-4 एकड़ हे कहिथे। हाँ, पूरा फैले हुए। हाँ। हाँ। त जैसे सब आथे, जेन आप मन के युवा साथी मन के बजे आथे मेर, मतलब? सुबह आथे, सुबह 5 बजे से चालू हो जाथे। हाँ। हाँ। ओकर बाद फिर सब अपन अपन घर? 5 बजे से 7:30 बजे तक। हाँ। त ए तो रहिस संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के बिलासपुर जिला के बिल्हा विकासखंड के अंतर्गत आने वाला ग्राम पंचायत गढ़वट। गढ़वट के वीडियो कइसे लगिस हे, कमेंट करके बताहू। अब अवइया नवा बेरा म नवा जगह म फिर मिलबो संगवारी हो, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़, खुश रहो, मस्त रहो, अउ हमर वीडियो ला सुग्घर देखत रहो।